रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। जय माता जी री, नूण प्रणाम, जय रसना जी री और जय रघुनाथ जी री सा। तो दोस्तों, रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे आप रोजाना नित नई अच्छी अच्छी बढ़िया ज्ञान री बातां सुणो और वीडियो ने ज़्यादा हूँ ज़्यादा लाइक और शेयर करजो और चैनल ने सब्सक्राइब करणो मत भूलजो साहब। तो दोस्तों, आज जको आपने बहुत अच्छी एक ज्ञान री बात सुणा रिया हां। तो इण बात रो कारण ओ हुवे है कि जो मनुष्य भगवान कह नी नव नारायणी देह बणाई है और मिनख देहधारी और इण संसार रे मायने आय परा और राम जी रो नाम नी रटियो और हाथों पांच पेरवाऊं पुण्य नी करियो तो और माता पिता री सेवा नी करी तो कोई फल नहीं है। संसार में सेवा तो सेवा सबसे बड़ी सेवा, प्रथम सेवा तो बताई है कि भाई माता पिता री सेवा करो, माता पिता री सेवा करो, माता पिता रो आदर करो और माता पिता री आज्ञा रो पालन करो। सबसे बड़ी सेवा बताई आ। और दूसरे नंबर दोस्तों बताई है सेवा के गौ सेवा करो। गौ माता जो 33 कोटि देवी देवता रो वासो हुवे इण शरीर में, तो माता पिता री सेवा करता रहो और साथ रे मायने गौ सेवा। उण बाद रे मायने अगर जो भी कोई इंसान, भगवान राम जी री मेहरबानी है, दाल रोटी री कमी नी है, तो माता पिता री आज्ञा रो पालन और बांरी सेवा, गौ सेवा। और तीसरे नंबर दोस्तों, जो भी वो कह नी शरीर हूँ लाचार अभ्यागत हुवे, तो बेड़ा अभ्यागत ने भोजन कराणो या उन्हें कुछ न कुछ है जको बिने शरीर री सेवा हुवे, भूखो प्यासो हुवे न वो अपणे घरे आवे, बिने भोजन करावां, तो भी अंतरात्मा री आशीष लागे। तो पहली आशीष तो अगर माता पिता रो आशीर्वाद आपां लेवांला, तो इस दुनिया रे मायने आगे बढ़ांला। कारण कि जिण दिन माँ रे गर्भ रे मायने बच्चो स्थापित हुवे है, उण दिन हूँ माता कितनी खुश हुवे कि हे भगवान, म्हारे ऊपर आप मेहरबानी करी हो, अर भगवान मने भले हीरको पुत्र देई, तो माता पिता दोनों ही राजी हुवे। अब वा स्त्री कित्तो कष्ट उठाई, भूखी तिरसी रहन 9 महीना तक कित्तो बा दुख देखे है और मन में सोचे, भगवान, म्हारे पुत्र होई, अर बिण पुत्र ने मैं पाल पोसन बड़ो करूं, घर में बढ़िया चीज है, दूध, दही, घी, जको बिने जिमाऊं, बढ़िया हकरो मोटियार बणाऊं, पछे बेटे रो ब्याव करां। अर बेटे रे बीनणी आई, जणा मैं जिते बूढ़ा हो जावां, जणा म्हारी बेटो अर बहू दोनों म्हारी सेवा करी। अर मैं बूढ़ा बूढ़ी दोनों बैठा माला फेरां। अर बेटो म्हारी आव आदर अच्छी, मतलब, सेवा करी, खातरी करी। तो दोस्तों देखो, आ एक संसार री रीत है। लड़को 21-22 साल रो, चाहे 25 साल रो, जितो भी होगो, माता पिता बिनो रिश्तो करे। माता पिता बिनो रिश्तो करे दोस्तों, और उण बाद रे मायने जको वो लड़की रो पिता कह दे कि सा फलाणी तारीख रा फलाणे महीने में मैं म्हारी बेटी रो ब्याव करूँला। तो देखो, माता पिता कित्ता बरसां रा बार कने बचत कर कर न लुकाई छुपाई न बे चार पैसा खने राखे कि भाई म्हारे बेटो लाडा कोडा एक बेटो है। अर अब इनो ब्याव करणो जको गांव रे मायने वाह वाह केवाड़ नी के भाई वाके रे मायने देखो थे ब्याव तो घणा ही हुवे है, पण फलाण जी देखो थे, ओ हो हो हो, कांई लड़के रे ब्याव रे मायने कोड करिया है। अर कित्तो दिल खोल न खर्चो करियो, केड़ो अच्छो ब्याव में भोजन बणायो है। और कित्तो है जको जेवर गहणो है जको इणी बेटा री बहू रे वास्ते घड़ायो है। अब बे माता पिता आपरे जिंदगी री पूंजी जकी लुकायोड़ी छिपायोड़ी ही, बा ई आगे प्रकट कर दी कि म्हारे बेटा रे है जको बहू रे ओ रकमां सब चढ़ाई दां, बढ़िया लागी। अब बे आपरे कने चार पैसा वे दोस्तों, जको तो सब खर्च कर देवे। बेटे ने है जको लाड लाड रे मायने कांई थोड़ो बहुत आंचे जोर हूँ बोल जाता है कि अपने लाड को है, अपने लाड को, इने केवो मत। तो धीरे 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 पछे बीनी बा आदत भी खराब पड़ जावे। तो देखो दोस्तों, एक कवि कह्यो है कि लड़को हो चाहे लड़की हो, माता पिता रे नजर रो डर होणो चाहिए। मारपीट तो पशु ने करिया करे, इंसान ने मारपीट री जरूरत नी पड़िया करे। तो जो समझदार इंसान होई और लड़को लड़की समझदार होई तो बे माता पिता री नजर हूँ समझ जा के म्हारे पिताजी ने गुस्सो आयोड़ो, अर मैं बिना मतलब नी तो बारे फिरने जाऊं, अर नी फालतू बात करूं, नी कोई फालतू जिद करूं। तो इण हिसाब हूँ कवि कह्यो है कि लड़का रखणा हठ करके, मती चढ़ाणा शीश। नहीं, बिने अच्छो बढ़िया है जको भारी हूँ भारी प्राइवेट स्कूल वे जठे ही पढ़ाओ भले, अच्छी बिने शिक्षा ग्रहण कराओ, अच्छा हूँ अच्छा कपड़ा पहरावो और घरे बढ़िया अच्छा हूँ अच्छा माल मसाला बिने खिलाओ। पण अगर गंदी आदत और गलत बोलणो सीखे तो बिने हटकारणो। कारण एक दिन एक शब्द गलत बोलियो, दूसरे दिन दो शब्द बोलिया, यूं करता करता धीरे धीरे वो माता पिता न भली चाहे भाई काका बड़ा कोई हो, पछे बिनो संको खुल जा, हरेक रो ही वो हामी बोल न मुंडो तोड़ दे। तो शुरुआत हूँ ईज अगर बिने डरायोड़ो और थोड़ो यूं संकोच रो न मर्यादा रो आपां नेम सिखावां, तो वो लड़को कठे धोखो नी खा सके। लड़का रखणा हठ करके, मती चढ़ाणा शीश, प्रथम लाड लड़ावता वो बिगड़े बिसवा बीस। घणो, अरे बेटा, अरे बेटा, ईत गियो कांटो भाग जाला, अरे बेटा, थारे ओ बूट चुभ जाला, अरे बेटा, हेठो पड़ जाला, अरे बेटा, माखी खाई जाला, टांटियो खाई जाला। अब वो इतो रात रा 12 बजिया कह दे, मैं फलाणा बिस्कुट रो पुड़ो मने लान देवो तो ही जीमूं। तो कही रे भाईड़ा, मैं रात रा ही जान लावणो पड़ी, म्हारे छोरो लाडको घणो रेगो। तो दोस्तों, अब वो बच्चो जिद करबो करे, वो जिद बिनो पूरो करणो, तो पछे बिनी आदत है जको वो कह नी वो लाड गेलो हो जाया करे। तो जगह जगह माथे चीज वस्तु उन्हें सब लान देणी, पढ़ाई अच्छी शिक्षा ग्रहण करावणी बिने, और संस्कार अच्छा देणा। बेटा, बोलणो चालणो अच्छो सीखो। आपसे 2-4 साल बड़ो है कोई तो बिने बेटा अच्छा जिकारा हूँ बतलावणो। और जो भी अपने परिवार में, रिश्तेदार में बड़ा है, बुजुर्ग है, तो बाने प्रणाम करणा और हमेशा ही शुद्ध भाषा और बड़ी भाषा राखणी। लड़का रखणा हठ करके, मती चढ़ाणा शीश, प्रथम लाड लड़ावता न वो बिगड़े बिसवा बीस। घणो पछे लाड ही काम रो को वे नी। बिगड़े बिसवा बीस, हाथ हुनर नहीं पावे। क्यों? वो तो 20 बर रो वे जिते कदी लोटो भरनो ही बिने कहवे कोनी। अर पछे एकदम काम भोळावे, ले खेत में जा जो निनाण करणो, तो पछे वो कोई निनाण करने थोड़ी जावे। तो शुरुआत हूँ ही बिने अच्छा संस्कार देता रेवो और धीरे धीरे पढ़ाई कर ली तो 2 घंटा फ्री वे तो कोई घरे खेती रो काम भी जो छोटो मोटो वो भी बिने सिखावणो, ताकि वो कोई भी हुनर में लारे नी रेवे। लड़का रखणा हठ करके, मती चढ़ाणा शीश, प्रथम लाड लड़ावता बिगड़े बिसवा बीस। बिगड़े बिसवा बीस, बले बो हाथ हुनर नहीं पावे और बैठ सभा रे बीच ऊंची पदवी नहीं पावे। कठे 4, 10, 50, 100 भाई सैण बैठा है तो बांरे बीच किकर बोलणो, क्यों बिने घणो लाड गेलो कर दियो तो वो भाई सैणा में मर्यादा हूँ बोलणो ही बिने नी आवे। अर नी कोई बिने यूं कहे कि ओहो, फलाण जी रे लड़को भाई इदूर बोलियो न कितो समझदार है, कारण लाड गेलो करियोड़ को वे, वो पछे बड़ो हुयो ही सुधरे कोनी। लड़का रखणा हठ करके, मती चढ़ाणा शीश, प्रथम लाड लड़ावता बिगड़े बिसवा बीस। बिगड़े बिसवा बीस, हाथ हुनर नहीं पावे, बैठ सभा रे बीच ऊंच पदवी नहीं पावे। घणो बिगाड़ियोड़ो वे, वो पछे सक्सेस नहीं वे। के गिरधर कविराय, जली भींत नहीं लागे धड़का, फिर कर लो लाख उपाय, बिगड़िया नहीं सुधरे लड़का। एक बार जको गलत आदतां पड़गी बिनी, तो बाद रे मायने पछे दोस्तों बिनो सुधारो करणो बड़ो दुर्लभ हो जावे। तो देखो, घर में प्रथम संस्कार देखे, अब लड़के ने परणा लेन आया, तो बा नवी नवी आवे बेटा री बहू, बा बीनणी जको संकोच राखे, तो धाप न रोटी बा 4 दिन रह जित जीमे कोनी, क्यों? बिने संकोच आवे। अब बा नजर राखी आपरे पतिदेव रे मायने के म्हारा पतिदेव है जको म्हारे हऊ होरो जी ने केड़ा आव आदर हूँ बतळावे, केड़ो कायदो राखे, केड़ा आंरे कहे में बेवे। तो वो लड़को माता पिता रो मान राखे और आज्ञा रो पालन करे, तो बा नई जको बीनणी बहू आई नी, बा देखी, ओ हो हो, म्हारा पतिदेव कित्ता है जको माता पिता री सेवा में न आज्ञा में लागोड़ा है। तो बा हमेशा ही बेड़ो ही बो कोर्स सीखी के मने भी म्हारे सासू और ससुरो जी री सेवा करणी है। कारण म्हारे पतिदेव है जको इत्तो माता पिता रे ऊपर जीव राखे न इत्ता कहे में बेवे, तो मने भी आंरे कहे में बेणो पड़ी। और अगर जे मैं है जको म्हारे पतिदेव रे हामी बोली, म्हारे सासू ससुरा रो कायदो नी राखूं, तो म्हारे आपस में तान नी बैठेला। कारण के उण घर में बे संस्कार, वो वातावरण ही अच्छो है। तो बा आयोड़की बहू, बा भी है जको बे संस्कार बेड़ा ही सासू जी रा, कह नी के हाऊ रा देख तो बहू देखे और माँ रा देख और संस्कार बेटी देखिया करे। तो अब बा देखे म्हारा पतिदेव कित्ता आदर हूँ बतलावे है हाऊ होरा ने, जण बा ई सासू ससुरे ने आव आदर हूँ बतलाई। और दोस्तों, बा बहू जिंदगी में कदी सासू और ससुरा कित्ता ही बूढ़ा हो जावे तो बाने अवोड़ो नी देवे, सेवा करी। और बेटा रे वास्ते है जको बे आपरी पूरी जिंदगी री पूंजी ही जो खर्च करन बिने परणाई दियो। अब बो लाड गेलो करियोड़ो जको कोई बोलनो चालनो बिने ज्ञान नी, अर माता पिता यूं नी सोचियो कि इने अच्छा संस्कार देवां, तो बो संस्कारवान नी वे जणा हरेक आप हूँ बड़ो वे बिने भी बो गलत बोल जावे। अब बा लारे बहू आई तो बा देखे पछे म्हारे पतिदेव है जको यूं अवोड़ा देवे न जोर खा खा न हाऊ होरो जी रे हामी बोले माँ बाप रे हामी, तो हूँ ही पछे होले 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 भली बोलो कोनी। पछे मैं फट कहूँ, थे तो थारे माता पिता रे हामी जोर खान बोलो, अर मने को नी बोलणो, आप कह नी बैंगण खावे न दूजा ने उपदेश बतावे। तो पछे बा बहू है जको बा आपरे पतिदेव ने देख अन बिण तरीके हूँ बा सासू और ससुरा रे साथ में व्यवहार करिया करे। जणा इण वास्ते दोस्तों कह्यो है कि चाहे लड़को वो और चाहे लड़की वो, अच्छा बढ़िया संस्कार देवो और अच्छी शिक्षा बिने ग्रहण करावो। और साथ करे तो अपणु गांव रे मायने अपणु लोग छाना नी वे के बेटा बे फलाणा लड़का है जो बारी शिक्षा अच्छी नी है, बारो साथ अच्छो नी है, तो एड़ा रे भेळो नी बैठण देवणो। और पढ़ाई रे मायने बढ़िया अच्छा अव्वल नंबर वे, और घरे माता पिता रे कहे में वे, और बेड़ा सपूत बेटा रे कने बैठी तो बो भी अच्छो ज्ञान हीज लेई। अर बुरी संगति में जे दोस्तों बैठणो शुरू होगो, तो अपणे मारवाड़ में कहणार्थ लागे के हीणिये रे कने धोळियो बैठी, रंग नी ले तो लकण तो जरूर ही ले। तो देखो माता पिता ने कित्ती आशा वे है के बेटे ने पाळ पोस'न बड़ो करां न आपां इनो इत्तो लाड लडावां, अर ओ बड़ो होई जणा बहू लेन आवां। पछे बा बहू है जको आपां ने एन माचा माथे बैठा ने लान भोजन रो थाळ आगे स्टूल माथे मेली, अर आपणी सेवा करी। अर बेटो संस्कार नी लिया जणा बहू ही पछे देख लिया पति देव ने। परणीजता ने परखी और धोळी आंख धणी, नशे टशे में समझे नी थारी अनमें सुरत घणी। तो एड़ा बेटा ही पछे काम रा काई, माँ बाप रे कहे में नी वे। अर माँ बाप बूढ़ा होगा, शरीर कमजोर होगो और माँ बाप री सेवा नी करे, तो एड़ो बेटो पछे काम रो काई। और माता पिता री आत्मा दुख पावे, ए बेटा, मैं एड़ो नी जाणता थने। म्हारे जिंदगी भर री मजदूरी करन पूंजी भेळी करी, जको मैं थारे ब्याव रे माई सारा पैसा खर्च कर दिया। अर अब बेटा तू म्हाने धमकियां देवे कि मैं तो थारूं न्यारो हो जाऊं, तो तू एक बेटो है। अब बहू आई, मैं देखूं, हमें मने जको रसोई में बैठणो नी पड़े, रसोई रो काम म्हारे बहू जी संभाली। अर बेटा तू कह मैं न्यारो हो जाऊं, थार बींदणी ने जको थारो व्यवहार अच्छो नी लागे। तो दोस्तों देखो, वो ओ शब्द बेटो कह देवे, कपूत बेटो, जणा माता पिता रा भीतर रोवे, आत्मा रोवे, हे भगवान, मने एड़ी ठा थोड़ी के ओ पूत कपूत हो जाई और म्हारो बुढ़ापा री लाठी है जको ओ बुढ़ापा रो म्हारो सारो ओ देणो बंद कर देई। तो पछे माता और पिता री अगर बळती आत्मा दुराशीष लागी वे, मारवाड़ी में दुरही केवे, दुरही लागी वे, तो वो कदई जिंदगी रे मायने सक्सेस नी हो सके, सुखी नी हो सके। इण वास्ते कह्यो, माता पिता परमात्मा पति सेवा गुरु ज्ञान, इणसे रिलमिल चालिए भाई वो नर चतुर सुजान। चतुर सुजान किने केवे? समझदार ने। अच्छो व्यवहार वे, अच्छी बोली वे, अच्छी बैठक वे, वो चतुर सुजान होया करे। तो कहे, माँ बेटे ने मोटो कीनो और दोनूं थण चुंगाया। कित्तो दोरो पाळ पोस'न बड़ो करियो। अर छोटो बच्चो रात री टेम में बिस्तर में पेशाब कर दियो, तो बा माँ है जको बिने भीगोड़ी राली माथे तो आप सोवे बिस्तर माथे, अर सूखा बिस्तर माथे उण छोटकिये बच्चे ने सुलायो, म्हारे गिगलिये ने जुकाम लाग जाला। इण हालूं औलाद ने दुख पाय'न बड़ी करे। अर फेर बेटा है जको माता पिता रो फर्ज नी उतार सके, जणा बहुत ही आत्मा दुखी हुवे। माँ बेटे ने मोटो कीनो थण दोनूं चुंगाया। अब माँ सूं बेटो डोढो बोले न घरे पदमणी आया। बेटे ने बढ़िया चोखी तरह अच्छो रीति रिवाज हूँ परणाय, गेणो गांठो घणो ही चाढ़ दियो बींदणी रे। जीमण घणा ही बढ़िया करिया, काजू री कतली, गुलाब जामुन, रसगुल्ला, बर्फी, हल्दी री सब्जियां बणाई दी। अर बेटो तो डोढ एक महीना हूँ कहे, थारी बींदणी कहे मने माँ रो न बाबे रो हबाव हकरो को लागे नी। जको मैं तो म्हारे पीर जाऊं। तो के या तो उजाऊ न्यारा, आपणे हामी बा उण छोटकड़ी दड़ी माथे उठे बढ़िया मकान री नींव है जको दिराय दां। जणा बे बूढ़ा माता पिता लोटो भरीजे नी, शरीर कमजोर हो जावे। देखो दोस्तों, शरीर हागे ही वे है और इण शरीर रे मायने कित्तो अंतर पड़ जावे के गळगो मांस चामड़ी टिरगी र दिन दिन जावे थाको। माता पिता 60-70 साल हूँ बारे निकले, पूरो शरीर कमजोर होगो, गोडा काम दे नी, नैण हूँ सूझे नी, कान हूँ सुणे नी, और शरीर है जको कंपण लाग जा, धूजण लाग जावे, और आ चामड़ी शरीर री केड़ी हो जावे, कांदे रो जाळ वे ज्यूं पतली हो जा। थोड़ोक जे मांचा र पागा रो गड़को लागे, तो ये जको चामड़ी उतर जावे। हागे ही शरीर देखो कितो बलवान होतो न कितो सुंदर होतो, लेकिन बुढ़ापो आयो न बुढ़ापो आवता ही शरीर कमजोर होगो। गळग्यो मांस चामड़ी टिरगी, दिन दिन जावे थाको। अरे रग रग रोग भयो अब चेतन, जोर नहीं चाले दवा को। अब बूढ़ा 70-75 साल रा वे, अर घणी कमजोरी आयगी जणा मथुरादास हॉस्पिटल में ले जावे, न डॉक्टर साहब चेक करन केवे, बाबे रे शरीर में हमें पूरो खून है नी और कमजोरी ज्यादा है, तो जब तक शरीर में ताकत होई और शरीर रे मायने बे जका बीमारी हूँ लड़ना कीटाणु होई खून में, जब तक दवा असर करे। बाकी दोस्तों, ज्यादा कमजोरी आणे रे बाद रे मायने घणो बुढ़ापा में दवाई असर नी करिया करे। जण डॉक्टर साहब कही, भाई यूं करो, हमें बाबे ने थारे गांव घरे ले जावो, अर सेवा करो, औलाद रो जको फर्ज वे वो फर्ज उतारो। गळग्यो मांस चामड़ी टिर गई, दिन दिन जावे थाको। रग रग रोग भयो अब चेतन, जोर नहीं चले दवा को। अरे मन रे रटले नाम ररा को, बिना रटिया मुश्किल होसी और खेलेला काळ झड़ाको। जणा संत महात्मा कह्यो है कि भाई देखो, हिंदू सनातन धर्म में दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया नहीं छोड़िए जब लख घट में प्राण। तो आ तो पांच पेरवा हूँ पुण्य करणो, माता पिता री सेवा करणी, और जिने जो आदमी माता पिता री सेवा करी तो उन्हें भगवान है जको कोई बात री कमी नी राखे, कारण के वो माता पिता रो बिने आशीर्वाद मिल जावे। और जन्म रा दाता माता पिता वे, बे भगवान नूं ही मतलब ऊपर वे, क्यों बे भगवान बराबर हुया करे, कारण जन्म दियो है और पालन पोषण कर और बिने पढ़ाई करा और बिनो ब्याव शादी करे। अर बिना किस्मत वे तो माता पिता पूरी कोशिश करन बिने नौकरी कोई धंधे लगावे, बिजनेस व्यापार में लगावे। और फेर बांरी है जको आत्मा राजी वे के हमें बेटो कमा कमान लाई न म्हारो मान राखे। बूढ़ा होया बाद में दो रोटी चाहिजे और बांरे कांई चाहिजे। खाली हर बात रो पूछ ले, माँ बाबा का फलाणी चीज आ गाड़ी लावां, थे को जणा तो आपां एक मोटरसाइकिल लावां। अब बे बूढ़ो बूढ़ी दोनों ही राजी होगा, कारण के वे बूढ़िया तो चलावे कोनी गाड़ी, पण बांरी आत्मा राजी होई के वाह रे वाह भाई, बेटो कितो सपूत है, जको हमें मोटरसाइकिल लावणी पण आपां ने पूछे है, जको गुदड़िया रा काका थे को कह दो भाई ने के तू गाड़ी लिया, थारो मन है, साधन हो जाई घर में। तो इत्ता हूँ बे बूढ़ा बूढ़ी राजी हो जावे। अर जचे जणा तो बींदणी पीर गई, जचे जणा आई, माँ न बाबो केवणिया कुण? जणा पछे बांरी आत्मा बड़ी दुख पावे। तो माता पिता जो मनुष्य देह रे मायने है, तो दोस्तों, लख 84 जिया जूण काटां जणा एक बार मानव देह मिले, और अब बड़ी मुश्किल है, तो इने विरथा नी गमावणी, माता पिता री सेवा करणी। तो माता पिता री सेवा करां जणा आपणी अंतर आत्मा शुद्ध रही, जणा गौ सेवा ही करां। चिड़ी कमेड़ी ने चूण भी देवां, तो कोई बहन बेटी आई तो बिनी भी आत्मा राजी हुई, बिने ओरणो भेस आपां देन भेजां, तो अपणे घर गवाड़ी रो धर्म होया करे। आए ने कह नी, कोई भी अपणे घरे मेहमान आ जावे, अड़ोसी पाड़ोसी नायटू आवे तो बिने लोटो पाणी पावां, भोजन करावां। आपां घर मांडन बैठा गृहस्थ आश्रम रे मायने बहुत ही गवाड़ी रो है जको धर्म बेचीजिया करे। तो उणमूं धर्म करता रहो जको दिन दूणी न रात चौगणी तरक्की होई। अर कपट न पाप कर कर धोखे हूँ कमायोड़ी माया हुवे अठीने तो अठीने माँ बाप री सेवा नी करे। तो दोस्तों, बा माया 12 बरस बत्ती को रहे नी, 12 बरसों या तो कोई उधारा दियोड़ा खाइन बैठ जावे, या चोरी हो जावे, या अगन पलीतो हो जावे, अन या कलेश में लाग जावे। और धर्म निकलतो रहे तो बा माया दिन दूणी और रात चौगणी बढ़ोतरी होई। अर कारण के माता पिता रो आशीर्वाद मिलियोड़ो होवे। तो जो माता पिता री आत्मा दुखाई, बे कदेई संसार में सुख नहीं पाया। तो कह्यो नी के बेटो तो सरवण हुयो, अर बेटो कंस ही बाजतो। जद कह्यो दोस्तों के भला बुरा के होत है, भला वे जकने घरे तो बुरो जन्म जावे, अर बुरा वे हिरणाकुश रे घरे प्रहलाद जन्म गो। भला बुरा के होत है, बिगड़ जात है वंश, हिरणाकुश घर प्रहलाद जन्मियो, राजा उग्रसेन घर कंस। उग्रसेन राजा बहुत ही भगत राजा हा, जका रे कोई करणी में फर्क रहेगो, जकने बेटो कंस जन्मियो जो माता पिता ने कष्ट देवतो। तो दोस्तों, इण बात रो कारण वही है, जो नया युवा जवान हो तो बढ़िया अच्छी पढ़ाई करो और पढ़ाई करने के बाद में कोई नौकरी लागो, बिजनेस व्यापार करो, पर माता पिता ने मत भूलजो, माता पिता री सेवा करजो। और ओ अवसर पाछो मिलणे रो नहीं है। अरे आनंद ले लो रे भक्ति रो, ओ अवसर मिले नी दूजी बार। दूजी बार आ मानव देह नी मिले दोस्तों। अर बाद रे मायने वो खुद बूढ़ो हो जावे बेटो, जणा पिछतावो करे, हे भगवान, मैं केड़ो मूर्ख हो, मारे माता पिता रे कहे में नी रियो, अर मारे माता पिता री मैं सेवा नी करी, जणा आज आ औलाद है जको मारी सेवा नी करे। वो तो ब्याज हमेत वे है, जैसा करेगा वैसा ही भरेगा। जैसी करणी वैसा फल, आज नहीं तो निश्चित कल। तो दोस्तों, इण माता पिता री सेवा माते देखो, अपणे मारवाड़ में कहणा थे, एक मासा 80-85 साल रा बूढ़ा होगा, हुणता कोई नी, आंखियां हूँ दीसतो कोई नी। अब वे एक छोटी ढोलड़ी रे माथे क्यों हकरो माचो तो के मासा खेंखारो थूकन खराब कर दे। यूं नी होचे रे बेटी रा बाप। आ जको ढाणी न खेत खेड़ो न माया न आ है जको आ मासा रे न बाबे रे दियोड़ी है। अब बांरे वास्ते एक कोई घड़ो फूटोड़ो जो बो ठींगड़ो लान मेलियो के रोजीना थाली कुण साफ करे जो बूढ़ किने। बा कोई राबड़ी न सब्जी न ठंडी रोटी होती जको लान बो ठींगड़ो, जण मासा ने तो दीखतो कोनी। मासा री आत्मा रोती, हे भगवान, मैं इण घर में आई उण टाइम में एड़ी थोड़ी जुग में इण ठींगड़े में जीमती। मासा दो ऊपर 90 साल रा हुया ने एक दिन मासा री राम जी हुणी जको भगवान ने प्यारा होगा। अब आ मासा रे तो बेटा री बहू एक ही जी, जणा बाने दुख दियो, सेवा नी करी, बा नुगरी ही। पण उण मासा रे पोता री बहुवां चार आवती। मासा गुजरिया न दूजोड़े दिन बा मासा जका 90 साल रा बांरे बेटा री बहू, आपरे बेटा री बहू ने कह्यो, बींदणी ओ, के हाँ। ओ अपणे इण छपरिया रे मांय ठींगड़ो पड़ियो, जको ओ उठीने जाओ इण माठ लारे उण उकड़ी माथे फेंकियो। तो बिने जका गुजरिया बा मासा रे पोता री बहू एक बहुत होशियार ही, संस्कारवान घर री ही। बा देख बोली, हाऊ जी, ओ ठींगड़ो फेंको क्यों? तो क्यों, हमें क्यों, काई करां इनो, डोकरी तो ई जुग जाती री, हमें अपणे ओ काम रो कोनी। तो बा पोता री बहू होशियार ही, बा देख बोली, हाऊ जी, ए बूढ़िया मासा गुजरिया जको आपरे कांई लागता? के म्हारे हाऊजी हा। तो थे म्हारे कांई लागो? के मैं थारे हाऊजी लागूं सासू। तो एड़ी बात है हाऊजी, के थे म्हारे दादी हाऊजी रे वास्ते ओ एक फूटोड़े घड़े रो ठीकरो हो जको इमें ब्यालू न भोजन जिमावता। तो थे म्हारे हाऊजी लागो, अर एड़ो बर्तन ओ मार्केट में तो मिले कोनी, होस्ती गेट कटला बाजार में, मैं कठूं लावां? जको इने हावळ थोड़ो आवे अर मैं लां, थे ही असी परगा हो जण थारे इमें ही हारू कर देवां। थारे रोजीना री डाइट, ब्रेकफास्ट न लंच न डिनर हगळा थारे पछे इमें ही करणा है। देख न बोली, मुंडो करियो फाटोड़ो बूंट वे ज्यूं, मैं एड़ी ठींगळे में जीमूं जेड़ी हूँ। तो कह्यो, देखो, ए जका म्हारे दादी हाऊजी, थारे हाऊजी लागता, बे ठींगळे में जीमे जेड़ा थोड़ी हा। थे जको बांरी एड़ी कदर करी, तो पाछो ब्याज हमेत भगवान थाने कष्ट तो देईज। थे म्हारे हाऊजी लागो, थारो एड़ो रेड़ो क्यों? मैं तो देख थारा ही देखिया। थे थारे हाऊजी री सेवा नी करी, तो पछे म्हारी थे सेवा री तो हरी क्यों करो? तो दोस्तों, जणा आपणे मारवाड़ रे मांई कहण अर्थ लागी के देखो, हाऊ है जको बहू रे माथे प्रेम राखी तो बहू रो हियो पळगळी, म्हारे सासू जी रे कहणे में बेऊं। अर सासू जी री सेवा नी करी, जणा के वो दादी हाऊजी वाळो ठींगळो आगे र आगे तैयार है, जेड़ा करेला बेड़ा ही भरेला। तो इण वास्ते सभी दोस्तों ने और सभी माताओं बहनाओं ने कहणो है कि भाई देखो, इण संसार में आया तो बोल भलाई, अच्छा बोलो, राम जी रो नाम लो, हाथूं दान पुण्य करो। अर माता पिता और सास और ससुर, ए संसार में चार माइत मानिया अपणे हिंदू सनातन धर्म में। तो लड़की ए जको भाई उणने सासू और ससुरा ने माता पिता मानी तो उण घर में कदेई कलह नी हुवे। और सासू ससुरो बहू ने बेटी समझे तो उण घर में कदेई कोई तरह री लड़ाई झगड़ो नी हो सके कि भाई आपां दूसरे घरूं बेटी लाया हां, ठीक है नी, आपणे बेटे ने परणायो, अर बठूं आपां बेटी लाया हां, हमें आ बहू नी आपणी बेटी है, तो बिण घर में कदेई कोई तरह रो दुख नी हुवे। तो इण वास्ते दोस्तों देखो, माता पिता परमात्मा है और माता पिता रो आशीर्वाद मिल जावे। आठ पोर 64 घड़ी, 24 घंटा रे मायने आपणे 21,600 सांस आवे है। बिणे मांई दोस्तों, अगर सुखमणा रो सांस आयोड़ो वे शुभ घड़ी में और माता पिता एक शब्द अच्छो कह दे, बेटा रे, थारे भगवान नवनंद रा वासा करी, तो पछे आनंद ही मंगल हो जावे। अर जे ज्वालामुखी रो सांस आयोड़ो वे, माता पिता रीसां बळियोड़ा वे बेटा बहू माथे, अर जे भूले में आत्मा में मन में होच लियो वे, तो पछे तेर पताल में बाण दे। तो इण वास्ते लोगों ने 24 घंटा भाषा अच्छी राखणी, अर माता पिता री सेवा रो अवसर पाछो दूजी बार नी मिलेला। तो इण वास्ते दोस्तों, थाने सबने कहणो है, अच्छा प्रेम भाव रहणो, और चाहे बेटो वो चाहे बेटी वो, अच्छा संस्कार देणा। तो अच्छा संस्कार देवो तो बे बड़ा हुयोड़ा कदेई किण कनूं अवोड़ो नी खावेला। जो बेटो और बेटी माता पिता रा बोल और डाटी सुणेला, बे कदेई दूजा रा नी हुणेला। जो बेटो पिताजी री है जको डाटी सुणेला अन कड़े रीस आवे तो भाई ओले से कोई धको ई दे देवे रीस रे मायने। तो जो माता पिता री डांट सुणेला बो बेटो दुनिया में किणी दूजा री डांट सुणनी बिने जरूरत नी पड़ेला। क्यों? बिने अच्छा संस्कार, अच्छी बुद्धि मिल जावेला। तो इण बात रो कारण ओ ईज है कि माता पिता री सेवा करणी और हमेशा ही अच्छा संस्कार लेणा। ओ मानखी जमारो बार बार मिलणे रो नहीं है। और अगर इण बात में दोस्तों कोई तरह री भूल चूक रह गई वे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ और कमेंट करन कहीजो सा आ बात आपने केड़ी एक लागी।